राजा, मोर आए जाए के साधन हे। हाँ, वो लेकिन मोर ह कौन से विमान हे जानथस? कौन सा हे? मोर ह शब्द रूपी विमान हे। वाह, वाह। त वही साखी में जेला बताए हे। ऐसे ही। तो लक्ष्य कोस मा गुरु बसे, अउ सुरता दिए पठवाए, अउ शब्द विमान मा बइठ के गुरु जी आवे पर जाए। कहे मोर ह शब्द रूपी विमान हे, त हमर बाबा जी में कौन से विमान रहिस? वही शब्द रूपी विमान रहिस हे, जेमा जहाँ जाना रहय शब्द ल उच्चारण करय अउ तत्काल उहाँ पहुँच जाय। जइसे अभी का चीज ह तुरंत पहुँचथे जानथव? ये सब कहिथे मोबाइल ला वैज्ञानिक बनाए हे। हाँ। लेकिन हमर बाबा जी के उपदेश में बने हे। हाँ, हाँ। तो कैसे? कैसे? अरे आज वही ह तो शब्द रूपी विमान हे, कोन ह ये मोबाइल ह? हाँ। अभी हम ए मेर गोपतपुर में बइठे हन। हाँ। कहूँ देश छोड़ के विदेश तक